अरे कैसन हरेल राजधानी पिया राजधानी घुमाई दाना। कैसन हरेल राजधानी पिया राजधानी घुमाई दाना। सैया के दिल्ली में है नौकरिया पिया राजधानी घुमाई दाना। सैया के दिल्ली में है नौकरिया पिया राजधानी घुमाई दाना। अरे कहाँ रहेला ए सैया कौन ड्यूटिया करेला। कहाँ रहेला बलमुआ कौन ड्यूटिया करेला। आ केतना मिलेला रुपैया पिया राजधानी घुमाई दाना। केतना मिलेला रुपैया पिया राजधानी घुमाई दाना। मरद का कहत बा कि रिक्शा चलाईला टेम्पू चलाईला खोली में रहीला। रिक्शा चलाईला टेम्पू चलाईला खोली में रहीला। अरे ईटा ढोईला या बालू फेंकीला मजूरिया करीला। कि दिन भर के 200 रुपैया धनी धीर धर हो। सैया के दिल्ली में बानो करिया पिया राजधानी घुमाई दाना। अरे पीला वेस्टेज पनिया जैसे बेमारिया बढ़ेला। पीला वेस्टेज पनिया जैसे बेमारिया बढ़ेला। एंगू डेंगू टाइफाइड औरी मलेरिया धरेला। धनी मोर सुगिया चिड़ैया हम राजधानी घुमाइब हो। तनी बढ़े दाना पगरवा हम राजधानी घुमाइब हो। मेहरारू कहत बिया कि ठीक बाटे हमके बादे में घुमैया जइया पगार बढ़ जाई। लेकिन एक चीज का हमेशा ध्यान रखिया का कि अरे कसम धराइला सैया जइहा नहाऊ नगरी। कसम धराइला सैया जइहा नहाऊ नगरी। बच के रहिहा दूरी बनैहा धरे न ओइसन बेमारी। सैया के दिल्ली में बानो करिया पिया राजधानी घुमाई दाना।